करियो ई गांव के मायने तो आपणी कदर हुए कोनी। बस। और आपां तो कोई दूसरी जगह ही चालां। जणा कह तुलसी माँ, मारग नहीं जावणा, जन्म भोम के गांव। गांव। गुण ओगुण जाणे कोनी, धरे तीसला नाम। तो जब मुनि आपका गांव ने छोड़ अर रवाना हो गया। हो गया। तो आज आली जियां वेद व्यास जी महाराज की सत्संग हो री, बी सत्संग के मायने वेद व्यास जी महाराज का प्रवचन सुण अर जो मुनि बांको ही चेलो बण जाए। बण गयो। तो वेद व्यास जी महाराज की सत्संग के मायने लुगायां पतायां भी भजन सुणबा के वास्ते आवे। जणा जयमुनि बोलियो, जी महाराज, आ लुगायां पतायां वालो झपाट थोड़ो कम ही जचे। आओ अंदर बैठे। हाँ, आपां भजन के मायने लाग रिया हां। जणा वेद व्यास जी महाराज बोल्या, रे जयमुनि, ए बापड़ी थारे कठे अड़े है। हाँ। सत्संग को सबने समान अधिकार है। हजारों खल कुटिल पामर, सत्संग कर फिर गया पापी। पापी। सत्संग को सबने समान अधिकार है। ई वास्ते थारे कठे अड़े है, ई बिचारी भजन करे। हाँ। तू कठूं आयो? तो जणा वे जयमुनि बोलियो, जी महाराज, मैं तो कामदेव ने जीत्योड़ो आदमी हूँ। हाँ। और आपकी आज्ञा हो जाए ना तो मैं तो कोई दूसरी जगह जार भजन करूँ। कर ल्यूं। तो जणा महाराज बोल्या, तो क्यों भया, दूसरी जगह जार कर ले। तो जणा जयमुनि काई करियो, 200 कोस दूर जाए अर एक भयंकर जंगल के मायने कुटिया बणा ली आप। बाप। अर कुटिया बणार भजन करबो चालू करिया। भजन करता, भजन करता, भजन करता 5-7 साल बदीतमान हो गया। हर एक दिन वेद व्यास जी महाराज ने याद आई। वाह। कि और काचा केळो आम रस पीव मित्र प्रधान। वाह। ए अतरा तो पाका भला अर काचा कोनी दे काम। काम। वेद व्यास जी महाराज विचार करियो, आपां बी चेला की आपणा ही परीक्षा तो करां। हाँ, ठा पड़गा। हाँ, यो भाई मैं कामदेव ने जीत्योड़ो। हाँ, तो जणा महाराज वेद व्यास जी माया से बी जंगल के मांय जठे कुटिया बणावे नी, बठे जार एक लड़की, 15-16 वर्ष की लड़की को रूप धारण करियो। कर लियो। खैर, दिन आथवा लाग्यो जी, टेम का जाय, बा लड़की महाराज जयमुनि बातां लागे। बाबा। अरे काई बातां? अरे सा। स्वाति स्टूडियो बेगाराम। बोलिए गुरु महाराज की जय हो। हे बाबा जी, दिन छिपियो, कसे डगर जाऊं आधी रात अंधेरी में। बाबा। मने आज की रात राख ल्यो बाबा जी कुटिया तेरी में। तेरी में। थकाली में राखो। हे बाबा जी, दिन छिपियो, अर भयंकर जंगल के मायने मैं एकली रहगी। अरे आज रात रा थकाली कुटिया में राखो। राखणी पड़सी। जणा महाराज बोल्या, बाग बगीचा सराय कोनी, अठे आसण लाग्या है फकीरों का। फकीरों का। बाग बगीचा सराय धर्मशाला। हाँ। कोई धर्मशाला थोड़ी है जो थारे वास्ते कमरो खोल दूं। हाँ, किराए को। हाँ, बाग बगीचा सराय नी। आसण लग्या। आसण लग्या फकीरों का। अरे साधु महात्मा जंगल के मांय साजन करे शरीरों का। शरीरों का। अरे अठे काम नहीं है बीरू का। बीरू का। बीरू लुगाई ने कहे। और अठे काम नहीं है बीरू का, क्यों कर रही डूबा डेरी में। वाह, वाह। मैं आज की रात काट दूं बाबा जी कुटिया तेरी में। तेरी में। बा लड़की बोली, महाराज, मैं कोई एर गेर घराणा की थोड़ी हूँ। हाँ, माड़ा मोटा की। हाँ। पांच सात छोरियां तो म्हारे सागे है, म्हारा सास गिणे। गिणे। ई जंगल के मायने छोरियां म्हारूं बिछड़ गई। अर मने लादणी कोनी, ढूंढता ढूंढता आ रात पड़ गई। वाह, वाह। जय हो। हे बाबा जी, संग के मांय सहेलियां आया करती, कदे एक भी आई ना। ना। अरे कर ली खूब तलाश बन्नी के मांय, अभी तलक तो मैं पाई ना। पाई ना। हाँ, छोरियां है पूरे जंगल के मांयने ढूंढती, पण मिल री कोनी है। लाधे कोनी। अर ई वास्ते बाबा जी, ये कुटिया में रात रात राखणी पड़सी। संग सहेली आया करती, कदे एक भी आई ना, कर ली खूब तलाश बनी में, अभी तलक पाई ना। वाह। अरे देती मोई दिखाई ना, निंगे कर ली भतेरी मैं। वाह। मैं आज आज की रात काट दूं बाबा जी कुटिया तेरी में। तेरी में। महाराज बोलिया, जाती रे तू मंत्र बीजा बोल, जाणू मैं बार भस्म की ढेरी कर दूं। साधु संत का नेम बण्या है, ना ध्यान भजन का। साधु संत का नेम बण्या है, ना ध्यान भजन का। इसीलिए दरकार नहीं मेरे सेवक तेली का। इसीलिए दरकार नहीं मेरे सेवक तेली का। मत टेर लगा ले टेढ़ी, आए कांटा की बड़बेरी। ए मत टेर लगा ले टेढ़ी, कांटा की बड़बेरी। आज आज शरणागत राखो बाबा कुटिया मेरी। राम आज आज शरणागति राखो बाबा कुटिया मेरी। छिप गयो मैं कसे डगर जाऊं आधी रात अंधेरा में। बिन छिप गयो मैं कसे डगर जाऊं आधी रात अंधेरा में। आज आज शरणागत राखो बाबा कुटिया तेरी में। आज आज शरणागति राखो बाबा कुटिया तेरी में। बोलिए गुरु महाराज की जय हो। तो जणा कहे साधु संत का नेम बण्या है, रहता ध्यान भजन का। भजन का। इसलिए दरकार नहीं मैं कोई रखता हूँ सेवक तेली का। तेली का। साधु महाराजां का तो ध्यान है जका भजन के मायने रहे। ई वास्ते कोई चेलो साथी कोनी राखे। राखे कोनी। साधु संत का नेम बण्या है, रहता ध्यान भजन का, इसीलिए दरकार नहीं रखता हूँ सेवक चेली का, मत पेड़ लगावे केली का। हाँ। ये कांटा की बटबेरी के मांय। और झाड़का को पेड़ है रे, केली को पेड़ काम कोनी देवे। देवे ना कोनी। जणा बा लड़की बोली, महाराज, मैं थांकने अठे कोई घर बसार थोड़ी रूं। म्हारे तो रात रात की बात है। एक रात। हाँ सा। लड़की पाछो एक बाबा जी ने संसार कहवे है। वाह, वाह। अरे काई बात। बड़े सा। समय होने से पहले ही पड़ता है दीपक चश्मा। समय होने से पहले ही पड़ता है दीपक चश्मा। हर माणस की मरती कोनी आशा और तृष्णा। हर माणस की मरती कोनी आशा और तृष्णा। मुझको यहाँ नहीं बोलिए अजमल हर अवतार की जय हो। हे बाबा जी, समय होने से पहले ही पड़ता है दीपक चसणा। चसणा। और हर माणस की मरती नहीं है आशा और तृष्णा। तृष्णा। मुझको यहाँ नहीं बसना, और मैं चली जाऊंगी सवेरे में। सवेरे में। दिन उगता ही। दिन उगता पाण तो बाबा जी म्हारे गेल लागूं। वाह, वाह। पण आ रात रात की बात है, और भयंकर जंगल है, नार वगैरह चीता, खतरनाक आवाजां आ रही है। डर लागे। और रात रात मनै थांकाली कुटिया में राखो। राखो। जणा महाराज बोल्या, जाती रहे। भजन गमायो बीजो पटकली तू। जाय ले, जाय ले तू। ई थांकाला झपाड़ में छोड़ री तो मैं ठार पड़्यो। हाँ। माने नहीं महाराज। जणा बा लड़की बोली, बाबा जी, जका आदमी का घट के मांयने दया नहीं हुवे, वो तो कसाई के बराबर हुवे। हाँ। जिसके घट में दया नहीं, वो जात कसाई होते हैं। हाँ। अरे भूले भटके जीव जो शरण आपकी आते हैं। दीन जाण मोय रख शरणा में बाबा, शरण तियारी में। मैं आज की रात काट दूं बाबा जी कुटिया तेरी में। तेरी में। महाराज बोल्या, कोनी राख सकूं मैं तो बिल्कुल भी। बिल्कुल बेटा कोनी। जणा बा लड़की बोली, कोई बात कोनी, थे नहीं राखो सो तो महाराज, ई जंगल के मांयने मनै कठे कोई नार वगैरह खा जासी, तो म्हारो पाप है जो थाने लागसी। क्योंकि शरणागत की रक्षा करणो ही परम धर्म मान्योड़ो है। जय मुनि विचार करियो, बात तो सांची है। आ जंगल के मांयने जासी जणा कोई नार वगैरह रात में खासी। अरे ईंको पाप आपां ने लागसी तो आपणो कांई बिगड़े, रात रात ने कुटिया में रह जासी। वाह, वाह। अर आपां भजन है जका धूणा पर कर लिया बारी। हाँ जी। घट के मांयने दया बापरगी महाराज के। वाह। दया बापरगी जको कांई है को बी लड़की ने समझार कहवे है। वाह, वाह। अर कांई बातां। बड़े सा। आसण पटिया बारे लगा दे, घर कुटिया में बड़ के। बड़ के। मैं कर लेसूं भजन धूणा के ऊपर, जणा सो ज्या सांकळ जड़ के। जड़ के। अर नहीं आणा है बाहर निकल के। नहीं भंग पड़ जाएलो भक्ति मेरी में। वाह, वाह। जे रात बिरत ने बारे निसर आई, हाँ, जणा म्हारे तो कात्यो कुत्यो कपास करसी। हो जाएलो। हाँ। जणा वा लड़की बोली, महाराज, मने मांय बारे कातरो होणो है। हाँ। मने तो आ रात रात काटणी है, सुबह म्हारा घरां जाऊं। जा। राधा स्वामी स्टूडियो बेगाराम जी। आसण महाराज को बारे ल्यार लगा दियो। धूणा के मांयने लगा दियो है ऊपर। भजन करता, भजन करता, भजन करता, मध्यान्ह आधी रात को टाइम हुयो। अर महाराज का घट में खटपट जागी। महाराज विचार करियो, आपां हो गया 500 वर्ष का। हो गया। अर यां लगी लड़की रे यां लगो ओ रूप आपां तो पहली बार देखियो। देखियो। अर जकी आपां मुक्ति मुक्ति करां, बा मुक्ति आ ई हुवे। मोक्ष। नहीं तो ई जंगल में लुगाई बताई को कांई काम। कांई काम। आपां ही डदोरा हो गया। अर आपां तो बिण कुटिया में बाड़ दी। अर बा कठे अलोप हो जाए जणा तो आपणा बाप ने मुक्ति मिले कोनी। मिले कोनी। बोलिए अजमल घर अवतार की जय हो। आधी रात ढळियां के पाछे बाबा जी का तो मन फिर गया। फिर गया। अरे खोल्या नहीं किवाड़, ऋषि ने पहल्यां वाली जिद्दी कर गया। जिद कर गया, मना करियोड़ो के किवाड़ मत खोल दीजे, रात बिरत री भक्ति में भंग पड़ जाएलो। जणा जार महाराज करियो कांई, भचीड़ दिया किवाड़ के। हाँ। आधी रात ढळियां के पाछे बाबा जी का मन फिर गया, खोल्या नहीं किवाड़, ऋषि ने पहल्यां वाली जिद कर गया। वाह। अरे छात फाड़ ऋषि मांयने उतर गयो रे, एक रस्सी डाल में डेरी में। वाह, वाह। किवाड़ नहीं खोल्या, बा छोरी ही आडा पग दे लिया। हाँ। के खोल ले नहीं। नहीं किवाड़ खोले जणा ऊपर चढ़, और कुटिया के ऊपर कोचरो कर एक रस्सो घाल गळा में, मांई उतर गया। मांई उतर गया जणा मांयने कुटिया में अंधेरो। वाह। विचार करियो के आपणा पग बठे लाग जाए नी लड़की के। हाँ। पैर लाग जाए जणा आपां दोष का भागी हो जावां। हो जावां। अर कांई बत्ती चास चांदणो कर देख, अर कांई बातां बणे सा। बत्ती चास कर देखण लाग्या, देखण लाग्या, जय मुनि बैठो बैठो माळा फेरे, डाढा वाळो व्यास मुनि। ए जी बैठो बैठो माळा फेरे, डाढा वाळो व्यास मुनि। बत्ती चास कर रे देखण लाग्या। हाँ, बत्ती चास कर देखण लाग्या। देखण लाग्या, जय मुनि बैठो बैठो माळा फेरे, डाढा वाळो व्यास मुनि। ए जी बैठो बैठो माळा फेरे, डाढा वाळो व्यास मुनि। ओम प्रकाश शाबाश मुनि। हाँ, ओम प्रकाश शाबाश मुनि रे। आज आरती रात काढ ली बाबा जी कुटिया तेरी में। मैं आज आज की रात काढ लूं बाबा जी कुटिया तेरी में। आधी रात अंधेरी में, आज आज की रात काट लूं, बाबा जी कुटिया तेरी में। मैं आज आज की रात काट लूं, बाबा जी कुटिया तेरी में। बोलिए अजमल घर अवतार की जय हो। तो के बत्ती चास कर देखण लाग्या, देखवा लाग्या जय मुनि। बाबा। बैठो बैठो माळा फेरे बठे डाढा वाळो व्यास मुनि। व्यास मुनि। बा लड़की की महाराज, लड़की को रूप तो अलोप कर दियो। बाबा। और स्वयं वेद व्यास जी को रूप धारण कर लियो। तो जणा कह बत्ती चास कर देखण लाग्या, देखण लाग्या, जय मुनि बैठो बैठो माळा फेरे बठे डाढा वाळो व्यास मुनि। व्यास मुनि। अरे ओम प्रकाश शाबाश मुनि, कसर नहीं हथ फेरी में। बाबा। मैं आज आज की रात काढ दूं बाबा जी कुटिया तेरी में। तेरी में। तो जय मुनि विचार करियो महाराज, तो आंख्यां मीच मेली, देखियो रात कोनी। हाँ। जरा पाछा आपको वो रसो घाल पड़ियो गळा में, जो पकड़ रसा ने पाछो बारे। पाछो बारे नीसरियो जको बढ़ती टेम का तो दूसरो जोश और निसरती टेम का उतरा दिखणा दिया महाराज। वाह, वाह। तो आध बीच में फंस गयो, टांगड़ा आधा तो मांई लटके, आधो बारे। अरे महाराज वेद व्यास जी आपका दंड कमंडल हाथ में लेर रवाना हो गया। जणा जय मुनि विचार करियो, थारो सूकर खेल रो वाळो है भाई। हाँ। हेलो पाड़ महाराज ने, जको पाछा आवे तो काढे। जणा महाराज ने हेलो पाड़ियो जी, महाराज पाछा आओ। तो जणा वेद व्यास जी महाराज उन्ने बुन्ने देखियो, कियो रे कठीनूं बोले है? कियो ऊपर देखो अठीने। तो जणा महाराज वेद व्यास जी बोल्या, अरे भाई, ये 84 आसन तो मैं सिद्ध करिया, पण ओ कुण सो आसन है? कियो महाराज, ऑटोमेटिक आसन है, इन साध्यो कोनी, साध्यां में ठा पड़े। हाँ, इण प्रकार महाराज आपका चेला की परीक्षा करी। बोलिए गौ माता।